श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, ऋषीपंचमीच्या दिवशी जर तुम्ही हा मंत्र 108 वेळा ऐकला तर तुम्हाला तुमच्या पिढ्यानपिढ्याचं दारिद्र्य नष्ट होईल. कारण या मंत्राने तुम्ही त्या ऋषींना एक प्रकारचे आशीर्वादासाठी आवाहन करत असता. त्यांचे महात्म्य तुम्ही त्या दिवशी गुणगान गात असता आणि त्यांना आपल्या सुखसमृद्धीसाठी आशीर्वाद मागत असता आणि त्यामुळे ते प्रसन्न होऊन तुम्हालाही आशीर्वाद देतात आणि त्यामुळे तुम्हाला हवे ते मिळते. तर मंडळी, पाहूया ऋषीपंचमी म्हणजे काय. तर हे एक व्रत आहे. भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषीपंचमी देशभरात साजरी केली जाते. ऋषीपंचमी हा सण अथवा उत्सव नसून ते एक व्रत आहे. या दिवशी स्त्रिया ऋषींची पूजा अर्चा करतात. म्हणूनच या दिवसाला ऋषीपंचमी असे म्हटले जाते. ऋषी कश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ आणि अत्री अशा सप्त ऋषींची व ऋषी वसिष्ठांची पत्नी अरुंधती यांची या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी बैलाच्या कष्टामुळे शेतात पिकलेले अन्न खाल्ले जात नाही. वर्षातून निदान एक दिवस तरी स्वतःच्याच कष्टाचे अन्न खावे हा यामागचा संदेश आहे. मानवी जीवनाच्या सर्वांगीण विकासासाठी ऋषींनी सांगितलेले ज्ञान सिद्धांतांद्वारे वाचन, चिंतन, मनन पुढच्या पिढीने करत राहावे यासाठी हे व्रत आहे. महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागात, विशेषतः कोकणात हे व्रत महिला करतात. नेपाळमधील काही स्त्रिया देखील हे व्रत करतात. या दिवशी एक विशिष्ट प्रकारची भाजी केली जाते. ऋषीपंचमीचा दिवस हा महाराष्ट्र राज्यातील शेगाव येथील संत गजानन महाराज यांच्या समाधीचा दिवस आहे. तसेच या दिवशी 1.5 दिवसाच्या गणपतींचे विसर्जन देखील केले जाते. तर मंडळी, आता पाहूया तो मंत्र काय आहे. हा मंत्र 108 वेळा ऐकल्यास तुम्हाला ते पुण्य मिळते जे तुमच्या पिढ्यानपिढ्याचे दारिद्र्य नष्ट करते. कश्यप अत्री भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृतवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवतमे सदा. कश्यप अत्री भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृतवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवतमे सदा. कश्यप अत्री भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृतवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवतमे सदा. कश्यप अत्री भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृतवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवतमे सदा. कश्यप अत्री भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृतवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवतमे सदा. कश्यप अत्री भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृतवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवतमे सदा. कश्यप अत्री भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृतवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवतमे सदा. कश्यप अत्री भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृतवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवतमे सदा. कश्यप अत्री भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृतवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवतमे सदा. कश्यप अत्री भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः
घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः। घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो
विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रोऽय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया
दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा। कश्यप अत्रि भारद्वाजो विश्वामित्रो ये गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्त ते ऋषिः स्मृतः घृन्तवर्ध्यमया दत्तं तृष्ठा भवत मे सदा।